लोगन के सेवा अउ विकास बर बनाए गए जनप्रतिनिधि मन द्वारा अपन पद अउ प्रतिष्ठा के गलत तरीका ले उपयोग करे जाए के मामला आए दिन देखे बर मिलथे। अइसने कुछ मामला कोरबा म देखे ल मिले हे। कोरबा के वार्ड नंबर 8 के पार्षद सुफल दास महंत के खिलाफ कोतवाली पुलिस ह मामला दर्ज करे हे। पूरा मामला मितानिन के साथ मारपीट के आरोप लगे हे। आप मन ल बता दन के मितानिन संवाद कार्यक्रम के दौरान वार्ड पार्षद सुफल दास महंत के द्वारा मितानिन प्रभा कुर्रे के ऊपर गलत कमेंट करके महिला के इज्जत ल तार-तार कर दिए रहिस। लोक लाज के भय ले मितानिन प्रभा कुर्रे ह ए हरकत ल कोई ल नइ बताए रहिस, फेर हिम्मत करके अपन पति ल जानकारी दिहिस। जब एकर विरोध म पति पत्नी पार्षद के घर पहुंचिस, त उल्टा पार्षद ह धमकाए आए ह बोल के मारपीट करे उतारू हो गइस, जबकि वार्ड पार्षद के कहना हे के पुराना दुश्मनी ल लेके फंसाए के काम करत हे। फिलहाल पुलिस दूनों पक्ष के रिपोर्ट म काउंटर केस करके जांच शुरू कर दिए हे। अउ हमर वार्ड के मितानिन हे प्रभा कुर्रे करके, तो ओकर मोर करा शिकायत आहे लिखित। ओकर क्षेत्र के दू चार झन महिला मन लिखित शिकायत करे कि प्रसव के दौरान कई झन महिला करा ले ओहा पैसा मांगथे। त ओकर शिकायत मैं ह कोई सीपीएम अशोक सिंह हे, ओला टेलीफोन के माध्यम से कर रहे हों। त वो शिकायत ये कर रहे हों कि भाई कि ये प्रभा मितानिन हे, ये हा प्रसव के दौरान जो महिला हे ते मन ला पैसा कौड़ी मांगथे, एला आप मन समझावा अउ सुधारा। अउ शायद वो अशोक सिंह जी एला बताइन हे, वही गुस्सा में आके फिर मोला लड़ाई झगड़ा करिन हे। कौन कौन आए से लड़ाई झगड़ा के? वो लड़ाई झगड़ा में आए बा, ओमन तीन झन आए रहिन हे, वो एक प्रभा कुर्रे के पति दिनेश कुर्रे, अउ एक झन अउ आए रहिस हे पड़ोसी हे, परंतु वो आइस हे तहाँ चल दिस, आए बा तीन झन आए रहिन हे। अभी ये मामला में तुमको का धमकी देथे? अभी वो धमकी मोला ये दे हे भैया कि मैं अनुसूचित जनजाति के हूँ अउ मैं तोला जब चाहा तब जैसना पाहा तैसना फंसा दूँ, अउ मतलब दुनिया भर के उल्टा सीधा केस में तोला फंसा दूँ बोले, मैं कह नहीं सकूँ। वो जनसंवाद था सर्वमंगला में भंडारा कक्ष में, वहाँ सब मितानिन दीदी उपस्थित थी, पार्षद भैया लोग उपस्थित थे। वहाँ सब अपनी अपनी समस्याओं को रख रहे थे, मैंने भी अपनी समस्याओं को वहाँ पर रखा। इस स्थिति में मेरे वार्ड के पार्षद सुफल दास महंत ने कमेंट करते हुए, गंदे शब्दों का उपयोग करते हुए ये कहा कि मैंने सुना है तुम्हारे शरीर में 6 ग्राम खून की कमी है, तुम आज मेरे गार्डन में टहलते हुए नजर आई हो, तुमको क्या दिक्कत है, मेरे घर आना, मैं तुमको स्पेशल टॉनिक दूंगा, करके मुझे कमेंट करके दुर्व्यवहार किया। उस टाइम मैंने बड़ों का आदर करते हुए उनके सवालों का जवाब नहीं दिया। उसके बाद मैं आके अपने घर में अपने पति को बताई, तो उनसे सलाह मशवरा करने के लिए कि आपने ऐसे गंदे शब्दों को उच्चारण क्यों किया करके उनके घर गए, तो उनके घर में उन्होंने हम लोगों को धमकाने आए हो, मेरे को मारने आए हो करके दरवाज़ा बंद करके हम पति पत्नी को मारा बुरी तरह से, और उल्टा हम लोगों को ही आरोप लगा रहे हैं। और ये लड़ाई हम लोग 5 साल से अपने हक के लिए लड़ रहे हैं। शाम के 5:30 बजे के करीब वार्ड क्रमांक 8 के पार्षद श्री सुफल दास जी फोन पे सूचना दिया कि उनके घर एक महिला प्रभा कुर्रे एवं पति दिनेश कुर्रे दोनों आके किसी बात को लेकर, उनके ऑफिशियली बात को लेकर विवाद कर मारपीट कर रहे थे। तभी हम तत्काल स्टाफ भेजा और अभी थाने में आकर उन्होंने, उनके द्वारा थाने में एफआईआर दर्ज कराई जा रही है। इस मामले में सर, अब तक कोई गिरफ्तारी हो पाई है क्या? उनसे पूछताछ हो पाई है? फिलहाल एफआईआर की कार्रवाई चालू है। तत्काल बाद उसके बाद गिरफ्तारी की कार्रवाई की विवाद का कारण क्या था सर, क्या बताया? विवाद के कारण आज सर्वमंगला साइड कहीं मीटिंग थी और उस दरमियान विवाद का कारण मुख्यतः ये है कि सुफल दास जी का स्वयं का कहना है कि इनके द्वारा जो मितानिन का कार्य करते थे, उस समय कुछ कुछ बातों को लेकर पैसे रुपए की मांग करते थे, जिसके संबंध में इन्होंने वरिष्ठ अधिकारियों को उसके संबंध में अवगत कराई गई थी, जिससे वो नाराज थे। रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।